ओम शांति 13 फेब्रुआरी 2026 प्रातः मुरली बाबा कहते मिठे बच्चे एठारे तुमर सबुकिछि गुप्त सेथिपाई तुमको कौनसी भी आडंबर करिवार नाही निजर नुआ राजधानी निशारे रहिबार अछि। एठारे तुमर सबुकिछि गुप्त सेथिपाई तुमको कौनसी भी आडंबर करिवार नाही निजर नुआ राजधानी निशारे रहिबार अछि। प्रश्न श्रेष्ठ धर्म और दैविक कर्मर स्थापना पाई तुमे पिला माने केउ परिश्रम करुछ। श्रेष्ठ धर्म और दैविक कर्मर स्थापना पाई तुमे पिला माने केउ परिश्रम करुछ। उत्तर तुमे माने एबे 5 विकार को छाड़ीबार परिश्रम करुछ कारण यही विकार गुड़िक ही समस्त को भ्रष्ट कर देछि। तुमे माने जानिछ वर्तमान समय रे समस्ते दैवी धर्म एवं श्रेष्ठ कर्मरु भ्रष्ट हो जाइछन्ति। बाबा ही श्रीमत देई श्रेष्ठ धर्म एवं श्रेष्ठ दैविक कर्मर स्थापना करुछन्ति। तुमे माने श्रीमत रे चली बाबा को मने पकाई विकार उपरे विजय प्राप्त करुछ। पाठ पढ़ा द्वारा निजे निजको राज तिलक देउछ। गीत तुम्ही पाके हमने। ओम शांति। मिठा मिठा आत्मिक पिला माने एही गीत सुनिले आत्मिक पिला माने ही कहउछन्ति बाबा। पिला माने जानिछन्ति एही बेहद्र बाबा ही बेहद सुखदाता अटन्ति। से समस्तंकर पिता अटन्ति। तांको सब बेहद्र संतान माने अर्थात आत्मा माने कौनसी ना कौनसी रूपरे मने पकाउछन्ति। परंतु तांको एक कथा जणा नाही जे आमको सही परमपिता परमात्मा कठारु विश्वर बादशाही मिलुछि। तुमे जानिछ बाबा आमको जो सत्यजुगी विश्वर बादशाही देउछन्ति ताहा अटल अखंड अडोल अटे जहाँकि 21 जन्म कायम रहुछि। सारा विश्व उपरे आमर राजत्व रहुछि जहाँको केही छड़ाई नहीं परिबे नाही। आम ठारू केही लुटी नहीं परिबे नाही। आमर राजत्व अडोल अटे कारण सेठारे केवल गोटिए धर्म रहिबो द्वितीय किछि भी रहिबो नाही। ताहा हेउछि अद्वैत राज्य। पिला माने जेतेबेले एही गीत सुनुछन्ति सेतेबेले निजर राजधानी निशा आसीबा दरकार एवं एहीपरि गीत सबु घरे मध्य रखिबा दरकार। तुम मानकर सबु किछि गुप्त किंतु बड़ बड़ लोक मानकर बहुत आडंबर थाए। तुमर कोनोसी आडंबर नाही। तुमे माने देखुछ बाबा जहाँक ठारे प्रवेश करिछन्ति से मध्य केते साधारण भावे रहुछन्ति। पिला माने जानिछन्ति एठारे प्रत्येक मनुष्य केते अनराइटियस अर्थात छी छी काम करुछन्ति। सेथिपाई तांको अज्ञानी कहा जाउछि। बुद्धि रे बिल्कुल ताला पड़ी जाइछि। तुमे माने केते बुद्धिमान थिलो विश्वर मालिक थिलो एबे माया एते अज्ञानी करि देइछि जे तुमे माने किछि कामर नुह। बाबांक पाखकु जीवा पाई यज्ञ तप आदि बहुत करुछन्ति परंतु ता द्वारा किछि मिलु नाही। भक्ति मार्ग रे एहीपरि धक्का खाई चलिछन्ति। दिन को दिन समस्तंकर अकल्याण ही होई चलिछि। जेते जेते मनुष्य माने तमो प्रधान होई चलिछन्ति सेते सेते अकल्याण हेबार ही अछि। ऋषि मुनि जहाँकर गायन रहिछि से माने पवित्र रहुथिले। से माने मध्य भगवान को संबंध रे नेति नेति अर्थात मु किछि जानि नाही बोली कहुथिले। एबे तमो प्रधान होई जाइछन्ति तेणु कहउछन्ति शिवोहम तत्त्वम सर्वव्यापी अटन्ति। तुम ठारे मो ठारे समस्तंक ठारे भगवान अछन्ति। से माने केवल परमात्मा शब्द कहि देउछन्ति। पिता शब्द तांको बुद्धि को आसु नाही। जदिओ केही भी कहउछन्ति किंतु ताहा केवल कथा को मात्र। जदि परम पिता बोली जानी थांते तेबे तो बुद्धि एकदम चमकी उठी थांता। बाबा स्वर्गर वर्षा देउछन्ति से हेउछन्ति स्वर्गीय ईश्वरीय पिता। तेबे आमे नरकरे काहेकि पड़ीछु। आमे एबे मुक्ति जीवन मुक्ति किपरि प्राप्त करि परिबु एकथा काहारे बुद्धि को आसु नाही। आत्मा प्रथमे सतो प्रधान एवं बुद्धिमान थाए तापरे सतो रजो तमोरे आसी अज्ञानी होई जाई थाए। जहार ज्ञान एबे तुम मानकु मिलुछि। बाबा हमको ए सबुर स्मृति देइछन्ति। जेतेबेले भारत रे नुआ दुनिया थिला सेतेबेले केवल आमर राज्य थिला। एक मत एक भाषा एक धर्म
ଏକ ମହାରାଜା ମହାରାଣୀଙ୍କର ରାଜ୍ୟ ଥିଲା। ପୁଣି ଦ୍ୱାପର ଯୁଗରୁ ବାମ ମାର୍ଗ ଆରମ୍ଭ ହେଲା। ସେବେଠାରୁ ନିଜର କର୍ମ ଉପରେ ସବୁକିଛି ନିର୍ଭର କରିବା ଆରମ୍ଭ ହେଲା। ଅର୍ଥାତ୍ କର୍ମ ଅନୁସାରେ ଗୋଟିଏ ଶରୀର ତ୍ୟାଗ କରି ଆଉ ଗୋଟିଏ ନେଇଥାନ୍ତି। ଏବେ ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ତୁମକୁ ଏପରି କର୍ମ ଶିଖାଉଛି ଯାହାଦ୍ୱାରା ତୁମେମାନେ 21 ଜନ୍ମର ରାଜତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତ କରୁଛ। ଯଦିଓ ସେଠାରେ ଲୌକିକ ପିତା ମିଳୁଛନ୍ତି, ପରନ୍ତୁ ସେଠାରେ ଏହି ଜ୍ଞାନ ରହିବ ନାହିଁ ଯେ ଏହି ରାଜତ୍ୱର ବର୍ଷା ବେହଦ୍ର ବାବା ଦେଇଛନ୍ତି। ପୁଣି ଦ୍ୱାପର ଯୁଗରୁ ରାବଣ ରାଜ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଥାଏ। ବିକାରୀ ସମ୍ବନ୍ଧ ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଥାଏ। ପୁଣି କର୍ମ ଅନୁସାରେ ଜନ୍ମ ମିଳିଥାଏ। ଭାରତରେ ପୂଜ୍ୟ ରାଜା ବି ଥିଲେ ତ ପୂଜାରୀ ରାଜା ମଧ୍ୟ ଥିଲେ। ସତ୍ୟଯୁଗ ଏବଂ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ସମସ୍ତେ ପୂଜ୍ୟ ଥାଆନ୍ତି। ସେଠାରେ ପୂଜା ବା ଭକ୍ତି କିଛି ହୁଏ ନାହିଁ। ପରେ ପୁଣି ଦ୍ୱାପର ଯୁଗଠାରୁ ଯେତେବେଳେ ଭକ୍ତି ମାର୍ଗ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ, ଯଥା ରାଜାରାଣୀ ତଥା ପ୍ରଜା ପୂଜାରୀ ଏବଂ ଭକ୍ତ ହୋଇଯାଇଥାନ୍ତି। ସବୁଠାରୁ ବଡ଼ ରାଜା ଯିଏକି ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ ପୂଜ୍ୟ ଥିଲେ, ସେ ହିଁ ପୂଜାରୀ ହୋଇଯାଇଥାନ୍ତି। ଏବେ ତୁମେମାନେ ଯେଉଁ ନିର୍ବିକାରୀ ହେଉଛ, ତାହାର ପ୍ରାରବ୍ଧ ମଧ୍ୟ 21 ଜନ୍ମ ପାଇଁ ରହୁଛି। ତାପରେ ପୁଣି ଭକ୍ତି ମାର୍ଗ ଆରମ୍ଭ ହେଉଛି। ଦେବୀ ଦେବତାମାନଙ୍କର ମନ୍ଦିର ତିଆରି କରି ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ଏହା କେବଳ ଭାରତରେ ହିଁ ହୋଇଥାଏ। 84 ଜନ୍ମର କାହାଣୀ ଯାହା ବାବା ଶୁଣାଉଛନ୍ତି, ତାହା ମଧ୍ୟ ଭାରତବାସୀମାନଙ୍କ ପାଇଁ। ଅନ୍ୟ ଧର୍ମାବଲମ୍ବୀମାନେ ତ ପରେ ଆସୁଛନ୍ତି। ଧୀରେ ଧୀରେ ବୃଦ୍ଧି ହୋଇ ହୋଇ ଢେର ହୋଇଯାଉଛନ୍ତି। ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଧର୍ମାବଲମ୍ବୀଙ୍କର ଚେହେରା ଅଲଗା ଅଲଗା, ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କର କଥା ଅଲଗା ଅଲଗା ହୋଇଯାଉଛି। ରୀତିନୀତି ମଧ୍ୟ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ହୋଇଯାଉଛି। ଭକ୍ତି ମାର୍ଗ ପାଇଁ ଭକ୍ତିର ସାମଗ୍ରୀ ମଧ୍ୟ ଦରକାର। ଯେପରି ବୀଜ ବହୁତ ଛୋଟ କିନ୍ତୁ ବୃକ୍ଷ କେତେ ବଡ଼ ହୋଇଥାଏ। ବୃକ୍ଷର ପତ୍ର ଆଦିକୁ ଗଣନା କରି ହୁଏ ନାହିଁ। ସେହିପରି ଭକ୍ତିର ମଧ୍ୟ ବହୁତ ବିସ୍ତାର ହୋଇଯାଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଢେର ଶାସ୍ତ୍ର ଆଦି ତିଆରି ହୋଇଥାଏ। ବାବା ପିଲାମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ଏହି ଭକ୍ତି ମାର୍ଗର ସାମଗ୍ରୀ ସବୁ ସମାପ୍ତ ହୋଇଯିବ। ଏବେ ମୋତେ ଅର୍ଥାତ୍ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଅ। ବର୍ତ୍ତମାନ ଭକ୍ତିର ପ୍ରଭାବ ମଧ୍ୟ ବହୁତ ରହିଛି ନା। ନାଚ ତାମସା ଗାୟନ କୀର୍ତ୍ତନ ଆଦି କରି ମନୋରଞ୍ଜନ ରୀତିରେ ପାଳନ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେଥିପାଇଁ କେତେ ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି। ଏବେ ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୋତେ ଏବଂ ବର୍ଷାକୁ ସ୍ମରଣ କର। ନିଜର ଆଦି ସନାତନ ଧର୍ମକୁ ମନେ ପକାଅ। ତୁମେମାନେ ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ଅନେକ ପ୍ରକାରର ଭକ୍ତି କରି ଆସିଛ। ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ମଧ୍ୟ ଆତ୍ମାର ରହିବାର ସ୍ଥାନକୁ ଅର୍ଥାତ୍ ତତ୍ତ୍ୱକୁ ପରମାତ୍ମା ବୋଲି ଭାବି ନେଇଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ବ୍ରହ୍ମ ବା ତତ୍ତ୍ୱକୁ ହିଁ ସ୍ମରଣ କରୁଛନ୍ତି। ବାସ୍ତବରେ ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ଯେହେତୁ ସତୋପ୍ରଧାନ ଅଟନ୍ତି, ତେଣୁ ସେମାନେ ଜଙ୍ଗଲରେ ଯାଇ ଶାନ୍ତିରେ ରହିବା ଉଚିତ। ଏପରି ନୁହେଁ କି ସେମାନେ ବ୍ରହ୍ମରେ ଯାଇ ଲୀନ ହୋଇଯିବେ। ସେମାନେ ଭାବନ୍ତି ବ୍ରହ୍ମର ସ୍ମୃତିରେ ରହିଲେ ଶରୀର ଛାଡ଼ିବା ପରେ ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହୋଇଯିବେ। ବାବା କହୁଛନ୍ତି, ବାସ୍ତବରେ ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ କେହି ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ଆତ୍ମା ତ ଅବିନାଶୀ ଅଟେ ନା, ତେଣୁ ଲୀନ କିପରି ହୋଇପାରିବ। ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ କେତେ ମୁଣ୍ଡ ପିଟୁଛନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ଭଗବାନ କୌଣସି ନା କୌଣସି ରୂପରେ ନିଶ୍ଚିତ ଆସିବେ। ତେବେ କିଏ ଠିକ୍? ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଆମେ ବ୍ରହ୍ମ ସହିତ ଯୋଗ ଲଗାଇ ବ୍ରହ୍ମରେ ଯାଇ ଲୀନ ହୋଇଯିବୁ। ଯେଉଁମାନେ ଗୃହସ୍ଥରେ ରହୁଛନ୍ତି, ସେମାନେ ମଧ୍ୟ କହନ୍ତି ଭଗବାନ କୌଣସି ନା କୌଣସି ରୂପରେ ପତିତମାନଙ୍କୁ ପାବନ କରିବାକୁ ଆସିବେ। ଏପରି ନୁହେଁ କି ଉପରୁ ପ୍ରେରଣା ଦ୍ୱାରା ଶିଖାଇବେ। ଶିକ୍ଷକମାନେ କ'ଣ ଘରେ ବସି ପ୍ରେରଣା କରିବେ କି? ବାସ୍ତବରେ ପ୍ରେରଣା ଶବ୍ଦ କିଛି ନାହିଁ। ପ୍ରେରଣା ଦ୍ୱାରା କିଛି କାମ ହୁଏ ନାହିଁ। ଯଦିଓ କହନ୍ତି ଶଙ୍କରଙ୍କ ପ୍ରେରଣା ଦ୍ୱାରା ବିନାଶ ହୁଏ, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବରେ ଏହା ମଧ୍ୟ ଡ୍ରାମାରେ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ରହିଛି। ସେମାନଙ୍କୁ ତ ବିନାଶ ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ଏହି ମୂଷଳ ଆଦି ତିଆରି କରିବାର ଅଛି। ଏହା କେବଳ ମାତ୍ର ମହିମା ରୂପରେ ଗାୟନ କରାଯାଉଛି। ଦୁନିଆରେ କେହି ବି ନିଜର ବଡ଼ମାନଙ୍କର ମହିମାଙ୍କୁ ଜାଣିନାହାନ୍ତି। ଧର୍ମସ୍ଥାପକମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଗୁରୁ ବୋଲି କହିଦେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେମାନେ ତ କେବଳ ଧର୍ମ ସ୍ଥାପନ କରନ୍ତି। ଗୁରୁ ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ ଯିଏକି ସଦ୍ଗତି କରିଥାନ୍ତି। ସେମାନେ ତ ଧର୍ମ ସ୍ଥାପନ କରିବାକୁ ଆସିଥାନ୍ତି। ତାଙ୍କ ପରେ ପୁଣି ତାଙ୍କର ବଂଶାବଳୀମାନେ ଚାଲି ଆସିଯାଆନ୍ତି। ସେମାନେ ତ କାହାର ସଦ୍ଗତି କରନ୍ତି ହିଁ ନାହିଁ। ତେଣୁ ତାଙ୍କୁ ଗୁରୁ ବୋଲି କିପରି କୁହାଯିବ? ଗୁରୁ ତ କେବଳ ଜଣେ, ଯାହାଙ୍କୁ କି ସମସ୍ତଙ୍କର ସଦ୍ଗତିଦାତା ବୋଲି କୁହାଯାଏ।
से हेले भगवान शिव बाबा जी की एठाकु आसी समस्तंकर सद्गति करिथांती, मुक्ति जीवन मुक्ति देइथांती। सेथिपाई तांको केबे केही भूली पारंती नाही। जदिও निजर स्वामी सहित केते भी प्रेम थाउ तथापि हे भगवान हे ईश्वर निश्चित कहिबे, कारण से ही समस्तंकर सद्गति दाता अटंती। बाबा एबे बुझाउछंती एमाने समस्ते हेले रचना एवं मु समस्तंकर रचयिता। समस्तंकर सुखदाता एकमात्र बाबा ही अटंती। भाई भाई को वर्षा केबे भी देई परिबो नाही। वर्षा तो सर्वदा बाबांक ठारू ही मिली थाए। मु तुम बेहद्र संतान मानकु बेहद्र वर्षा बा संपत्ति देउछि। सेथिपाई मोते मने पकांती एवं कुहंती हे परम पिता मोते क्षमा कर दया कर। किंतु किछि भी बुझु नाहांती। भक्ति मार्ग रे अनेक प्रकारर महिमा करिथांती, तेबे सेमाने मध्य ड्रामा अनुसार निजर पाठ करुछंती। बाबा कहउछंती मु एमानक डाकरारे आसुनाही, ड्रामा तो एही भली तयारी होईछि। ड्रामारे मोर आसीबार पाठ निर्धार्य होई रहिछि। मते अनेक धर्मर विनाश एवं गोटिए धर्मर स्थापना बा कलिजुगर विनाश सत्यजुगर स्थापना करिबाकु पड़े। मु ठीक समय स्वतः आसे। एही भक्ति मार्गर मध्य ड्रामारे पाठ रहिछि। वर्तमान जेतेबेले भक्ति मार्गर पाठ पूरा हैला सेतेबेले मु आसीछि। तुमे माने मध्य कहुछ एबे आमे जानी गलुनी। 5000 वर्ष परे पुणी थरे आपणक सहित मिसुछु। कल्प पूर्वरु मध्य बाबा आपण ब्रह्मांक शरीर रे आसीथिले। एही ज्ञान तुम मानकु एबे मिलुछि। आउ केबे भी एही ज्ञान मिली परिबो नाही। एहाकु ज्ञान कुहा जाउछि, ताहा हेला भक्ति। ज्ञानर प्रारब्ध हेला चढ़ती कला। गोटिए सेकेंड रे जीवन मुक्ति बोली कुहा जाए। कहंती राजा जनक सेकेंड रे जीवन मुक्ति को प्राप्त कले। तेबे केवल जणे जनक कौन जीवन मुक्ति को प्राप्त करिले? जीवन मुक्ति अर्थात एही रावणर राज्यरु जीवन को मुक्त करिबा। बाबा जानिछंती एबे समस्त संतान मानकर केते दुर्गति होई जाइछि। एबे पुणी सेमानकर सद्गति हेबो। दुर्गति उच्च गति अर्थात मुक्ति जीवन मुक्ति को प्राप्त करंती। तेबे प्रथमे मुक्ति को जाई पुणी जीवन मुक्ति रे आसीबे। शांति धामरु पुणी सुख धाम को आसीबे। एही चक्रर सब रहस्य को बाबा एबे बुझाउछंती। तुम मानकर धर्म सहित अन्य धर्म सबु मध्य आसी जाइथांती। मनुष्य सृष्टि वृद्धि होई चली थाए। बाबा कहउछंती वर्तमान एही मनुष्य सृष्टि रूपी वृक्ष तमो प्रधान जड़ जड़ीभूत होई जाइछि। आदि सनातन देवी देवता धर्मर मूलदुआ ही सढ़ी जाइछि। बाकी सबु धर्म रहिछि। भारत रे एमिति केही जणे भी नाहांती जे कि निजको आदि सनातन देवी देवता धर्मर बोली मानुछंती। वास्तव रे सेमाने देवता धर्मर थिले, परंतु वर्तमान एक कथा जानी नाहांती जे आमे आदि सनातन देवी देवता धर्मर थिलु। कारण देवता माने तो पवित्र थिले। भाबुछंती आमे तो पवित्र नुहे, आमे तो पतित, तेणु निजको देवता बोली किपरि कहिबो। तेणु एहा मध्य ड्रामार योजना अनुसार निजको हिंदू बोली कहिबार रीति होई जाउछि। जनगणना रे मध्य हिंदू धर्म बोली लेखि देउछंती। जदिও गुजराती होइथिबे तेबे मध्य निजको हिंदू गुजराती बोली कहिबे। तेबे सेमानेकु पचारिबा उचित जे हिंदू धर्म केउठु आसिला। तेबे एकथा काहाकु जणा नाही। केवल कहि देउछंती आमर धर्म श्रीकृष्ण स्थापन करिछंती। केबे? द्वापर जुगरे। वास्तव रे मनुष्य माने द्वापर जुगरु निजर धर्म को भूली हिंदू कहिबाकु लागिले। सेथिपाई तांकु दैवी धर्मभ्रष्ट बोली कुहा जाए। सेठारे समस्ते भल कर्म करती, किंतु एठारे समस्ते छी छी कर्म करती। सेथिपाई धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट बोली कुहा जाए। एबे श्रेष्ठ धर्म श्रेष्ठ दैवी कर्मर स्थापना हेउछि। सेथिपाई कुहा जाउछि एही 5 विकार गुड़िकु छाड़। अधाकल्प हेब तुम भितरे एही विकार रही आसीछि। एबे एही गोटिए जन्मरे एहाकु छाड़िबाकु हेब, किंतु एथिरे मेहनत लागुछि। तेबे बिना मेहनत रे कौन विश्वर बादशाही मिलिब कि? बाबांकु स्मरण करी करी निजको राजतिलक देउछ, अर्थात राजत्वर अधिकारी हेउछ। जेते भल भावरे जोगर यात्रा रे रहिब
ଶ୍ରୀମତରେ ଚାଲିବ ତୁମେ ରାଜାମାନଙ୍କର ରାଜା ହୋଇପାରିବ। ବାବା ଏବେ ଶିକ୍ଷକ ରୂପରେ ପାଠ ପଢ଼ାଇବା ପାଇଁ ତ ଆସିଛନ୍ତି। ଏହା ହେଉଛି ମନୁଷ୍ୟରୁ ଦେବତା ହେବାର ପାଠଶାଳା। ବାବା ନରରୁ ନାରାୟଣ ହେବାର କଥା ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଏହି କଥା କେତେ ପ୍ରସିଦ୍ଧ। ଏହାକୁ ଅମର କଥା, ସତ୍ୟନାରାୟଣଙ୍କ କଥା, ତିଜୁରୀର କଥା ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ତିନୋଟିର ଅର୍ଥ ମଧ୍ୟ ବାବା ବସି ବୁଝାଉଛନ୍ତି। ଭକ୍ତି ମାର୍ଗର କାହାଣୀ ତ ବହୁତ ରହିଛି। ତେବେ ଦେଖ ଆଜିର ଏହି ଗୀତ କେତେ ଭଲ। ବାବା ଆମକୁ ସାରା ବିଶ୍ୱର ମାଲିକ କରୁଛନ୍ତି, ଯେଉଁ ମାଲିକ ପଣିଆକୁ କେହି ବି ଲୁଟି ନେଇପାରିବେ ନାହିଁ। ଆଚ୍ଛା, ମିଠା ମିଠା ଶିଖିଲ ଧେ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ପ୍ରତି ମାତା ପିତା ବାପଦାଦାଙ୍କର ମଧୁର ସ୍ନେହ ସମ୍ପନ୍ନ ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ସୁପ୍ରଭାତ। ଆତ୍ମିକ ପିତାଙ୍କର ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ନମସ୍ତେ। ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନଙ୍କର ଆତ୍ମିକ ବାପଦାଦାଙ୍କୁ ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ। ସୁପ୍ରଭାତ। ଧାରଣ ପାଇଁ ମୁଖ୍ୟ ସାର। 1 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ସର୍ବଦା ଏହା ସ୍ମୃତି ରଖ ଯେ ଆମେ ଏକମତ, ଏକ ରାଜ୍ୟ ଏବଂ ଏକ ଧର୍ମର ସ୍ଥାପନାର ନିମିତ୍ତ ଅଟୁ। ସେଥିପାଇଁ ଏକମତ ହୋଇ ରହିବାକୁ ହେବ। ସର୍ବଦା ଏହା ସ୍ମୃତି ରଖ ଯେ ଆମେ ଏକମତ, ଏକ ରାଜ୍ୟ ଏବଂ ଏକ ଧର୍ମର ସ୍ଥାପନାର ନିମିତ୍ତ ଅଟୁ। ସେଥିପାଇଁ ଏକମତ ହୋଇ ରହିବାକୁ ହେବ। 2 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ନିଜକୁ ରାଜତ୍ୱର ତିଳକ ଦେବା ପାଇଁ ବିକାରଗୁଡ଼ିକୁ ଛାଡ଼ିବାର ମେହନତ କରିବାକୁ ହେବ। ପାଠପଢ଼ା ଉପରେ ପୁରା ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ହେବ। ନିଜକୁ ରାଜତ୍ୱର ତିଳକ ଦେବା ପାଇଁ ବିକାରଗୁଡ଼ିକୁ ଛାଡ଼ିବାର ମେହନତ କରିବାକୁ ହେବ। ପାଠପଢ଼ା ଉପରେ ପୁରା ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ହେବ। ବରଦାନ, କର୍ମାତୀତ ସ୍ଥିତିରେ ସ୍ଥିତ ହୋଇ ଚାରିଆଡ଼ର ସେବାଗୁଡ଼ିକୁ ପରିଚାଳିତ କରୁଥିବା ସିଦ୍ଧି ସ୍ୱରୂପ ଭବ। କର୍ମାତୀତ ସ୍ଥିତିରେ ସ୍ଥିତ ହୋଇ ଚାରିଆଡ଼ର ସେବାଗୁଡ଼ିକୁ ପରିଚାଳିତ କରୁଥିବା ସିଦ୍ଧି ସ୍ୱରୂପ ଭବ। ଆଗକୁ ଗଲେ ଚାରିଆଡ଼ର ସେବାଗୁଡ଼ିକର ବିସ୍ତାରକୁ ପରିଚାଳନା କରିବା ପାଇଁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଉପାୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କାହିଁକିନା ସେହି ସମୟରେ ପତ୍ର ବ୍ୟବହାର ବା ଟେଲିଫୋନ, ଟେଲିଗ୍ରାମ ଆଦି କାମ କରିବ ନାହିଁ। ଏଭଳି ସମୟରେ ସେବା କରିବା ପାଇଁ ୱାୟାରଲେସ୍ ସେଟ୍ ଦରକାର। ସେଥିପାଇଁ ଏବେ କର୍ମଯୋଗୀ, ଏବେ କର୍ମାତୀତ ସ୍ଥିତିରେ ସ୍ଥିତ ହୋଇ ରହିବାର ଅଭ୍ୟାସ କର। ତେବେ ଯାଇ ନିଜର ସଂକଳ୍ପର ସିଦ୍ଧି ଦ୍ୱାରା ଚାରିଆଡ଼ର ସେବାରେ ସହଯୋଗୀ ହୋଇପାରିବ। ସ୍ଲୋଗାନ, ପରମାତ୍ମ ସ୍ନେହର ପାଳନର ସ୍ୱରୂପ ହେଲା ତୁମମାନଙ୍କର ସହଜ ଯୋଗୀ ଜୀବନ। ପରମାତ୍ମ ସ୍ନେହର ପାଳନାର ସ୍ୱରୂପ ହେଲା ତୁମମାନଙ୍କର ସହଜ ଯୋଗୀ ଜୀବନ। ଅବ୍ୟକ୍ତ ଇସାରା, ଏକତା ଏବଂ ବିଶ୍ୱାସର ବିଶେଷତା ଦ୍ୱାରା ସଫଳତା ସମ୍ପନ୍ନ ହୁଅ। ଏକତା ଏବଂ ବିଶ୍ୱାସର ବିଶେଷତା ଦ୍ୱାରା ସଫଳତା ସମ୍ପନ୍ନ ହୁଅ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଦୁଇଟି କଥା ଉପରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ହେବ। ଗୋଟିଏ ହେଲା ସର୍ବଦା ସଂସ୍କାରକୁ ମିଶାଇ ଚାଲିବାର ଏକତା ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟରେ ପରସ୍ପର ପ୍ରତି ବିଶ୍ୱାସ ରଖି ନିଜେ ସର୍ବଦା ସନ୍ତୁଷ୍ଟ ରହିବା ସହିତ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା। ଯେତେବେଳେ ଏହି ଦୁଇଟି କଥାକୁ ସଦାସର୍ବଦା ଧ୍ୟାନରେ ରଖିବ, ସେତେବେଳେ ବାବା ଯିଏ ଅଟନ୍ତି, ଯେପରି ଅଟନ୍ତି ସେହିପରି ଦେଖିପାରିବେ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷତା ହୋଇଯିବ। ଓମ୍ ଶାନ୍ତି।